थोड़े सोचा जाइयो तो प्रोग्राम करो तो ने जला सामान करो ये मोमेंट को बट देवी बटे कना तू बड़े कंपनी बड़े केड़ो यो चौकार ने की नीमो हां सही यो सुनो डरडा दोस्त साईं को चोन दालो उनो वटा खणो दा इन चाटे दे पई जो कने ढक फटल कने की सही है बाबा हलो अच्छी अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम आवाज सेठ छाला खुशाल के ठीक ठाक आदाब सोयो फेरा खुश खैर फरद वे सोटो वे साला दो खैर अल्हम्दुलिल्लाह किए चढ़ जा माशाल्लाह बस खुशायो खैर खैर तो दो अतो दुकान माशाल्लाह खोले तो नव मुबारक जनी है वतो बाल है तो 30 40 लख जो ला छा डेकोरेशन ओह नो ए अतो वठी पोने दे छाव नालो मीर मोन छाव वीर मोहम्मद ले सो सुनो डरडा मा जो मालिक को नंदो असां ॿाहिरि जे करे दुकान खोलिया माशाल्लाह भरियो त टुन कयो त माशाल्लाह अतो प्रोग्राम तो करे छोटो सा जो माशाल्लाह सही छोटो माल घणो खपे हाल वाल दे दा हिन के तू छड़े जेको आजो मुंहिंजी ॻाल्हि ॿुध जी जी तो वटि बाबा रसा बसा आहिनि सब कुछ आहे कना तू अथई सब कुछ आहे हिन में सरिया थी जे हेठि ठोक पाइनि ज़मीन में बस सब कुछ तू अथई ठोकण वारा पिया आहिनि जी जी न न साईं ठोकण वारा न जेके अंदर वेंदा आहिनि ज़मीन में साईं हां उहे बि आहिनि छोटो सब नओ दुकान से अरे बाबा तू त बस कर मत ओ नो बस कर दोस्त साईं ता मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो तव्हां 8 देगियूं लिखो साईं देगियूं अथव न न यार देगियूं कोन अथई असले मसाड़ ते ॾिनियूं माना हाणे राति ते अची वञूं सही आहे मुंहिंजे ला कर सही जो राति शाम तोड़ पुॼी वञूं हा राति अची राति हा अब सुभाणे शाम जो मूंखे सामान खपे हल ॿियो लिख हल देगियूं लिख घणे 8 देगियूं हा साईं 8 देगियूं सही हा ॿियो 10 खणो मां चवां 10 तू त बाबा बस कर न मूंखे 8 देगियूं लाइ मोर पैसा आहे एतिरा 10 देगियूं जो घणो सामान थींदो 6000 हिकड़ी देगी थी खाए तोखे बाबा ॻाल्हि सम्झ में न ईंदी बात है मान बस कर बे साईं स्मार्ट बटरा जी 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 तकड़ इनके छॾा बा हे ईअं तकड़ कमा हर कम में वला आई वॾा न कम इहो आहे चल पट कोणी निकरला हिन जी ॻाल्हि तूं न ॿुध जी जी फरमा लिख न 8 देगियूं थी लिखी वठ लिख अब हाणे लिख तूं 8 जेको आहे रसा लिख सॉरी यार रसा कनन के मोट आ नहीं कोन असली अरे हेडे तू दे त हवाल हिन वटि का छे कोने होड़ी मां चवां पो मीरुडी हलऊं आ मीरु वटि सब सामान पयो सुठो अचे नी तो सब सामान सपाण ते अचे नी तो हिन वटि हो रसा भी कोनन के ठोकण वारा अचे नी तो सामान बस टेंशन न कर बाबा मुझे पुट तो हरा किए भी करे अठ शादी आ तो है तो ढोर चवाई न जे मां तो के चवा तो मुझे पुट तो हरा खुशिया मुझी तू मिड़ाई चवे तो बाबा तुझे पुट शादी मां चवा तो पुट तो माए छलो तू हर तो तो छोकरो जे को न 16 सालन जा इने तो बाबू मुझो आन तोखे केड़ो प्रॉब्लम तू यार बस छो न तो करे सिर तो जो तू खाई वा हिको असा कुराड़ा मुर्स जो वई तो असा बाबा पाड़ो साईं पाणो इने के समझावा केर चए भाई नीता कावड़ थी है छा कहूं कावड़ न क्यों करण सामान बियो लिख रहा है न रसन जो खेरा भला खेरा रसन जो वठ जो नी वाडणी वाडणी जा पैसा छो भरियो सही ता के 20 रुपया ना चलो समझा न चलो ऐसा होते वनी 100 रुपया बियो सामान बुधा जल्दी कर कोतरा जामन वाटर सा लिखो हल भला रसन के छडियो हल बियो वड डारू पोणी सही न दुकान खोलियो वडो दुकान खोलियो जाम 1.5 लाख सामान वठी आयो आ हिन वट काछे कोने कना तू रा गए नालो हिनन जो जेके हेठ विछाए ओ कालीनू काली ये 8 कालीनू करे जल्दी कर यार कालीनू कौन थे यार ए जो पई हुन हे छा है बाकी नजर नथी कोन कालीनू भला कथियो ते आया भला साईं हेठ बे मानू के वे खाई दे तू खंदा है केपी कोई भवा हे छोटे छडे फरासिन के कथियो ते आया भला मानन की वे खाई दे बाराड़ी और दिमाग तो के टेपिनु खणो ता टेपिनु बकयो कारो मुंह पर तू टोपी ही छकाला थिया ये तो पाए मुकारो मिलिया है ना टोपी तो पाया तो साईं टेपी था ना सॉरी यार टेबल बाबा तो खे मा चयो थेनो को सामान आहे न तो टेबल न थाई ना हवाने छडे हणे ने खड हाणे ते पराजने मोटे यो खड सा न कना हल छा बियो बुधा हाणे ओ छा चो मानी अवे डिश आहे न डिश हां है सही 50 डिश कर सॉरी यार 50 न थींदो 8 10 दाणा थी नहीं 10 केड़े वट वठी आयो हिते जज़ा वट को सामान ही कोने सही आहे सामान छोकरो साईं 8 है ना घणा न दी 10 थई 10 हल 10 सही आ पो 8 त मन व्यान जा साईं घर मुझे में थाल भी कोनन के जेको थींदो कम बटरे मुकला दे करे
ऐं 6 घणा आहिनि शिफ्ट लाइ कर कारो अठ त माण्हू यार ॻाल्हि सही न हा 10 थी 10 हा 10 डिश घणा आहिनि डिश साईं ॿियो छा चवंदा आहिनि इहो साईं ॿियो चमचा छा खपे न चमचा हा साईं हा 6 चमचा कयो 6 डिश आहिनि 6 चमचा 4 पिया अथव कुल ई ॿियो साईं कारो सही आहे, कयो असां सही आहे मुश्किल न आहे हर पर ॻोठिया माण्हू थिया उन्हनि खे इशारो कंदा हथ सां खाओ 4 चमचा हा साईं घणा चमचा लिखियो 4 चचा पोड़ा 4 लिखियो हा ऐं जेके आइटम जेकी छा थींदा आहिनि साईं बस करे छोड़ा तू त चला, छोड़ा तू त बस कर वो ताकि न जेके ये हथ बथ माण्हू धोईंदा आहिनि हा हा उहा अथव बा टंकी हा हा अथव हा बाबा ये बस करना है पानी हथ धोने वाली ये पीअण वारी बाबा ये जल्दी कर लीजिए भाई अथी ना ये त थई साईं वारी हिकड़ी खपे पानी खणी खणी वञ सॉरी साईं बना डेढ़ थींदो पर हेॾे तोसां मां ॿार थो लॻंदा तोखे तोखे चवां थो बाबा ॿ मूंखे खपनि ॾेढ कीअं था मां तोसां मस्किन थो कयां मैं यहाँ जूतो हाँ होश में आयो ना हे केड़ी केड़ी आयो तू अब्दुल खालिद शहर में वेठा हूं घर थोड़ी आहे मैं खाली तू घणी को पड़े के तू मूंखे वठी आए हर सामान सही न पियो वरी के टांकी मोट ॾेढ टांकी पई आहे सही आहे ॾेढ कीअं थी ॾेढ टैंकी एक दे जो बाकी अदर टैंकी जेके आहे 5 स्टार होटल ते मोकिलिजो सही आहे सारा जेके होटल आहिनि बाबा हाणे तव्हां बाबा छॾियो बस जेको आहे तव्हांखे कमु करणो ई न आहे तव्हां खां मां सामान बस साईं छॾियो मुंहिंजो चोर खॾे में साईं छॾियो छॾियो बाबा हलो अरे काले भाभी सामान खई वञो न यार चलो अरे यार। ये हाय क्लास अरे बस यो अब्दुल खालिद के बस पोड़ो ना। तान जो दिमाग खराब आ तफा बस ना वञूं था असां बस वांदी मखलूक के मां पंहिंजे छोरे जो तौर कम तो खण सामान तो वठां ठीकु आहे ता छो न सही आहे वंदा वंदा नहीं माना बकादा चले ये सामान खपे सामान के किला के मथ वणा हेणा ये पोड़ो तो वरी होश में को मार पर खुदा जी तबाह कर चले दिहाड़ी मिस्त्री जुल्म थियो था चलो लाड़ी दो रोजगार